జై శ్రీకృష్ణ. మనం చాలా విశ్వాసంతో భక్తి శ్రద్ధలతోటి వారాహి అమ్మవారి యొక్క స్తోత్రాలు కానీ లేదా అష్టోత్తర నామాలు కానీ ఇంకా ఏదైనా కూడా వారాహి అమ్మవారి స్వరూపాన్ని మనం భావన చేస్తూ నవరాత్రులు జరుపుకుంటున్నాము. అలాగే చాలామంది నిత్య దైనందిన పారాయణాల్లో కూడా వారాహి అమ్మవారి స్తోత్రాలని కూడా పెట్టుకుంటున్నారు. అయితే చాలామందికి అపారమైన విశ్వాసం ఉన్నది, ఫలితాలు కూడా చూస్తున్నారు. కానీ ఒక్క విషయంలో మాత్రం క్లారిటీ లేదు. ఏంటంటే ఏమండి, వరాహస్వామి మనకి దశావతారాలలో ఒకటైనటువంటి మత్స్య, కూర్మ, వరాహ, నారసింహ, శ్రీరామ, బలరామ, కల్కి, పరశురామ ఇలాగా ఇవన్నీ కూడా ఉన్నాయి. అది బాగానే ఉంది. అక్కడ వరాహస్వామి హిరణ్యాక్షుడు, హిరణ్యకశిపుడు సోదరులైనటువంటి వాళ్ళలో ఒకడైనటువంటి హిరణ్యాక్షుడు ఈ భూమండలం మొత్తాన్ని కూడా తీసుకొని పోయి సముద్రం లోపలికి వెళ్ళిపోయాడట. ఇందులో ఒక అంతరార్థం, సందర్భం కాబట్టి ఈ భూమి కబ్జాలు, ల్యాండ్ దందాలు అని అంటుంటారు వ్యవహారిక భాషలో. అంటే ఈ భూమిని, ఏ భూమి చూస్తే అది నాది అనే కోరిక పుట్టడం, నాకే కావాలి అనేటటువంటి ఒక అత్యాశ కలిగి ఉండడం, దాని పేరే హిరణ్య అక్షుడు. హిరణ్యము అంటే ఏంటి? బంగారం. ఇక్కడ భూమిని తీసుకెళ్ళాడు. బంగారం అంటే ఏంటి? ధనం. అక్షి అంటే కన్ను. ఎప్పుడు చూడు ఆ బంగారం మీద, భూముల మీద వాడి కన్ను అన్నమాట. కష్టపడి సేవింగ్స్ చేసుకొని, దాచుకొని, కష్టార్జితంతో, విద్యతోటో సంపాదించుకోవడం కాదు ఇక్కడ. బలవంతంగా, దోపిడీదారుగా, బలాత్కారంగా అందరి సొమ్ముల్ని లాక్కోవడం అన్నమాట. భయభ్రాంతులను చేసి అన్యాయంగా లాక్కోవటం, కష్టపడి సంపాదించుకోవడం కాదు, భయభ్రాంతులను చేస్తుంటాడనమాట. వాడే హిరణ్య అక్షుడు. వాడి గురించే మనం మాట్లాడుకుంటాం. వాడిని సంహరించటానికి పరమాత్మనే అవతరించవలసి వచ్చింది. ఎందుకు? వాడి ఆగడాలు మరీ మితిమీరిపోయాయి కాబట్టి వాడు ఎక్కడో తీసుకెళ్ళిపోయాడు. మండలానే తీసుకెళ్ళిపోయాడు. మనోళ్ళన్నా నయం, కాస్త గజాలో, సెంటులో, గుంటలో, ఎకరాలో ఆక్రమిస్తారు. వాడు ఏకంగా భూమండలం మొత్తాన్నే తీసుకొని వెళ్ళిపోయాడు. అందరూ అతలాకుతలం అయిపోతుంటే వీడికి సరదా అనమాట. దుర్మార్గులకి అంతే కదండి, వాళ్ళకంటూ వేరే ప్రయోజనం ఏముండదు. మామూలుగా అంటుంటారు, దాంతో వాడికి ఏం ప్రయోజనం అండి అనేది చాలా మంది మంచిగా ఆలోచించే వాళ్ళకి అసలు అర్థం కాదు. అంటే వాడికి ఈ నష్టం చేస్తాడు, దానివల్ల వాడికి ఏంటి లాభం అంటే ఎప్పటికీ క్వశ్చన్ అది. సో కానీ చెడ్డ వాళ్ళకి ఏంటంటే వాడికేం లాభం అక్కర్లా, ఎదుటివాడు బాధపడుతుంటేనే వాడికి ఆనందం అనమాట. ఆ ఆనందమే చాలన్నమాట వాడికి. సో అలా ఉంటుంది అనమాట. సో అలా వరాహస్వామి అదే మన తిరుమల కొండ మొత్తానికి అధికారి అని చెప్పేసి అట్లా అంటారు కదా. ఎందుకంటే అది భూమి మొత్తానికి కేంద్ర బిందువు కాబట్టి వరాహస్వామి అక్కడ అడుగు పెట్టాడు కాబట్టి ఎక్కువ శక్తివంతమైనటువంటిది అనమాట. మొత్తం భూమి ఆయనదే, రక్షించాడు. కానీ దాన్ని ఎక్కడొక్కడ దగ్గర సెంటర్ పాయింట్ చేసుకొని నిలబడి కిందకి దించాలి కదా, అది తిరుమల అని చెప్తారు మన పెద్దలు. అందుకే అది ముందుగా అక్కడ వరాహస్వామికి ఆరగింపు చేయటం, తర్వాత స్వామివారికి చేయటం. అంత పెద్ద శ్రీనివాసుడైనా, ఎన్ని కోట్లు నిలబడి సంపాదిస్తున్నా, ఎంతమంది భక్తుల కోరికలు తీరుస్తున్నా ఆయన బాస్ వరాహస్వామి. ఇది కాదనలేని సత్యం. కనుక అలాంటి దుర్మార్గంగా అందరిది తనకే కావాలి అని అనుకునేటటువంటి వాళ్ళని శిక్షించటానికి పరమాత్మ ఎప్పుడు కూడా ముందే ఉంటాడనమాట. పరమాత్మ వరాహస్వామిగా అవతరించి అమ్మవారి భూదేవిని పైకి తీసుకొస్తూ ఉండేటటువంటి ఆ దృశ్యం ఏదైతే ఉందో అది మహా ఉత్తమమైనటువంటి ఒక భావన అనమాట. మహోదాత్తము అంటారే అలాంటిదన్నమాట. సో ఆ వరాహస్వామి ఆయన తాంత్రిక విద్యలలో, తంత్రశాస్త్రంలో ఉంటూ క్షుద్రం కాకుండా తిరిగి కాపాడుతూ అనేక రకాల భూ సమస్యలను, అధికార సమస్యలను, ఇలా ఆస్తుల తగాదాలను వీటన్నింటినీ కూడా పరిష్కరించగలిగేటటువంటి శక్తి కలిగినటువంటిది వారాహి అమ్మవారు.
సో అలా వరాహస్వామి ఇలా వారాహి కానీ ఇద్దరు ఎవరినైనా కూడా మనం ఆ భూమిని ఇలా పట్టుకొని పైకి వస్తున్నటువంటి ఒక భావనని ఎప్పుడు ఇమాజినేషన్ చేసుకోవాలి. ఊహలో మంత్రం చదవాలి, ఆ భక్తి ఉండాలి, అలాగే భావనలో కూడా ఇలా ఉండాలన్నమాట. వారాహి అమ్మవారి యొక్క స్తోత్రం చదివి బాగుపడని వాడు లేడు, నమ్మి చెడిన వాడు లేడనమాట. అంత మహోత్కృష్టమైనటువంటిది వారాహి అమ్మవారు. అయితే అందులో అనేక రకాల వారాహి ఉంది. వార్తాలి అమ్మవారు, వార్తాలి వారాహి, ధూమ్ర వారాహి, స్వప్న వారాహి, వశ్య వారాహి, కిరాత వారాహి, బృహత్ వారాహి, మహావారాహి, ఇలా రకరకాల శక్తులన్నింటినీ కూడా కీర్తిస్తూ ఉండేటటువంటి ఈ స్తోత్ర పాఠం ఏదైతే ఉందో దాన్ని మన అందరం కూడా చదివి ఆ లాభాలను పంచుకోవడానికి అనుభవించడం కోసం 5 సార్లు, 6 సార్లు, 7 సార్లు, 8 సార్లు, 9 సార్లు కనీసం ఈ యూట్యూబ్ పుణ్యమాని మనం అలా ప్లే చేసి ఉంచితే ఆ శబ్దమున మన ఇంట్లో ప్రతిధ్వనిస్తుంటుంది. తద్వారా గుడ్ వైబ్స్ తోటి ఆ తాంత్రిక మాంత్రిక శక్తి, మంచివే సుమా చెడ్డవి కాదు, మనకి కష్టం రానివ్వకుండా కాపాడితే చాలు. ఎదుటోడి కష్టాల సంగతి మనమేమో ఆలోచించక్కర్లేదు. కానీ ఈ శక్తి వల్ల మన ఇంటి వాతావరణం అంతా కూడా చెడు శక్తులకు దూరంగా, చెడుకి దూరంగా ఉంటుంది. కాబట్టి మనం ఆ రకమైనటువంటి ఒక ఆచరణ చేయటానికి వీలుగా ఈ వీడియో ప్రిపేర్ చేస్తున్నాను. తప్పకుండా మనం ఈ లాభాన్ని అందరం పొందుదాం. జై శ్రీకృష్ణ. ఓం శ్రీ వారాహి మాత్రే నమః. జై శ్రీకృష్ణ. వార్తాలి రక్తాంభోరుహ కర్ణికోపరిగతే శావాసనే సంస్థితాం ముండసక్పరిరాజమానహృదయాం నీలాస్మసద్రోచిషం హస్తాబ్జైర్ముసలం హలాభయపరాన్ సంబిభ్రతిం సత్కుచాం వాతాళీమరుణాంబరాం త్రినయనాం వందే వరాహాననాం. వార్తాళీ వారాహి దేవ్యై నమః. అశ్వారూఢా రక్తామశ్వాధిరూఢాం శశిధరశకలాబద్ధమౌలిం త్రినేత్రాం పాశేనాబధ్యసాధ్యాం స్మరశరవివశాం దక్షిణేనానయంతీం హస్తేనాన్యేన నేత్రం వరకనకమయం ధారయంతీం మనోజ్ఞాం దేవీం ధ్యాయేదజనం కుచభరనమితాం దివ్యహారాభిరామాం. అశ్వారూఢా వారాహి దేవ్యై నమః. ధూమ్రవారాహి వారాహి ధూమ్రవర్ణా చ భక్షయంతి రిపూన్ సదా పశురూపాన్ మునిసురైర్వందితాం ధూమ్రరూపిణీం. ధూమ్రవారాహి దేవ్యై నమః. అస్త్రవారాహి నమస్తే అస్త్రవారాహి వైరిప్రాణాపహారిణి గోకంఠమివ శార్దూలో గజకంఠం యథా హరిః శత్రురూప పశూన్ హత్వా ఆశుమాంసం చ భక్షయ వారాహి త్వాం సదా వందే వంద్యే చాస్త్రస్వరూపిణి. అస్త్రవారాహి దేవ్యై నమః. సుముఖీ వారాహి గుంజా నిర్మితహారభూషితకుచాం సద్యౌవనోల్లాసినీం హస్తాభ్యాం నృకపాలఖడ్గలతికే రమ్యే ముదా బిభ్రతీం రక్తాలం కృతివస్త్రలేపనలసద్దేహ ప్రభాం ధ్యాయతాం నృణాం శ్రీసుముఖీం శవాసనగతాం న్యుః సర్వదా సంపదః. సుముఖీ వారాహి దేవ్యై నమః. నిగ్రహవారాహి విద్యుద్రోచిర్హస్తపద్మైర్దధానా
पाशं शक्तिं मुद्गरं चाङ्कुशं च नेत्रोद्भूतैर्वीतिहोतैस्त्रिनेत्रा वाराही नः शत्रुवर्गं क्षिणोतु निग्रहवाराही देव्यै नमः। स्वप्नवाराही मेघश्यामरुचिं मनोहरकुचां नेत्रत्रयोद्भासितां कोलास्यां शशिशेखरामचलया दंष्ट्रातले शोभिनीं बिभ्राणां स्वकराम्बुजैरसिलतां चर्मासि पाशं शृणिं वाराहीमनुचिन्तयेद्धयवरारूढां शुभालङ्कृतिं स्वप्नवाराही देव्यै नमः। वश्यवाराही तारे तारिणि देवी विश्वजननी प्रौढप्रतापान्विते तारे जिष्णुविपक्षपक्षदलिनि वाचाचला वारुणी लक्ष्मीकारिणि कीर्तिधारिणि महासौभाग्यसंधायिनी रूपं देहि यशश्च सततं वश्यं जगत्यावृतं वश्यवाराही देव्यै नमः। किरातवाराही घोणीजज्झरनिस्वनाञ्चितमुखां कौटिल्यचिन्तां पराम् उग्रां कालिमकालमेघपटलच्छन्नोरुतेजस्विनीं क्रूरां दीर्घविनीलरोमपटलामश्रूयतामीश्वरीं ध्यायेत् कोडमुखीं त्रिलोकजननीमुग्रासिदण्डान्विता किरातवाराही देव्यै नमः। लघुवाराही महार्जने निपतिताम् उद्धरन्तीं वसुन्धरां महादंष्ट्रां महाकायां समोम्युन्मत्तभैरवीं मुसलासिलसद्घण्टाहलोद्यत्करपङ्कजां गदावरदसंयुक्तां वाराहीं नीरदप्रभां लघुवाराही देवतायै नमः। बृहद्वाराही रक्ताम्बुजे प्रेतवरासनस्थामर्धोरुकामार्यटिकासनस्थां दंष्ट्रोल्लसत्पोत्रिमुखारविन्दां कोटीरसंच्छिन्नहिमांशुरेखां हलं कपालं दधतीं कराभ्यां वामेतराभ्यां मुसलेष्टदौ च रक्ताम्बरां रक्तपटोत्तरीयां प्रवालकर्णाभरणां त्रिनेत्रां श्यामां समस्ताभरणं शृगाढ्यां वाराही संज्ञां प्रणमामि नित्यं बृहद्वाराही देवतायै नमः। महावाराही प्रत्यग्रारुणसंकाशा पद्मां तर्गर्भसंस्थिताम् इन्द्रनीलमहातेजः प्रकाशां विश्वमातरं कदम्बमुण्डमालाढ्यां नवरत्नविभूषिताम् अनर्घरत्नघटिता मुकुटश्रीविराजितां कौसेयार्धोरुकां चारुप्रवालमणिभूषणां दण्डेन मुसलेनापि वरदेनाभयेन च विराजितचतुर्बाहुं कपिलाक्षीं सुमध्यमां नितम्बिनीमुत्पलाभां कठोरघनसत्कुचां महावाराही देवतायै नमः। जय श्री कृष्ण। ओम श्री वाराही मात्रे नमः। वार्ताली रक्ताम्भोरुहकर्णिकोपरि शावासने संस्थितां मुण्डसक्परिराजमानहृदयां नीलास्मसद्रोचिषं
हस्ताब्जैर्मुसलं हलाभयपरान् संबिभ्रतीं सत्कुचां वातालीमरुणाम्बरां त्रिनयनां वन्दे वराहाननाम् वार्ताली वाराही देव्यै नमः। अश्वारूढा रक्तामश्वाधिरूढां शशिधरशकलाबद्धमौलिं त्रिनेत्रां पाशेनाबध्य साध्यां स्मरशरविवशां दक्षिणेनानयन्तीं हस्तेनान्येन नेत्रं वरकनकमयं धारयन्तीं मनोज्ञां देवीं ध्यायेदजनं कुचभरनमितां दिव्यहाराभिरामाम् अश्वारूढा वाराही देव्यै नमः। धूम्रवाराही वाराही धूम्रवर्णा च भक्षयन्ती रिपून् सदा पशुरूपान् मुनिसुरैर्वन्दितां धूम्ररूपिणीं धूम्रवाराही देव्यै नमः। अस्त्रवाराही नमस्ते अस्त्रवाराही वैरिप्राणापहारिणी गोकण्ठमिव शार्दूलो गजकण्ठं यथा हरिः शत्रुरूपपशून् हत्वा आशुमांसं च भक्षय वाराही त्वां सदा वन्दे वन्द्ये चास्त्रस्वरूपिणी अस्त्रवाराही देव्यै नमः। सुमुखी वाराही गुञ्जा निर्मितहारभूषितकुचां सद्यौवनोल्लासिनीं हस्ताभ्यां नृकपालखड्गलतिके रम्ये मुदा बिभ्रतीं रक्तालङ्कृतिवस्त्रलेपनलसद्देहप्रभां ध्यायतां नॄणां श्रीसुमुखीं शवासनगतां न्युः सर्वदा सम्पदः सुमुखी वाराही देव्यै नमः। निग्रहवाराही विद्युद्रोचिर्हस्तपद्मैर्दधाना पाशं शक्तिं मुद्गरं चाङ्कुशं च नेत्रोद्भूतैर्वीतिहोतैस्त्रिनेत्रा वाराही नः शत्रुवर्गं क्षिणोतु निग्रहवाराही देव्यै नमः। स्वप्नवाराही मेघश्यामरुचिं मनोहरकुचां नेत्रत्रयोद्भासितां कोलास्यां शशिशेखरामचलया दंष्ट्रातले शोभिनीं बिभ्राणां स्वकराम्बुजैरसिलतां चर्मासि पाशं शृणिं वाराही मनुचिन्तयेद्धयवरारूढां शुभालङ्कृतिं स्वप्नवाराही देव्यै नमः। वश्यवाराही तारे तारिणि देवी विश्वजननी प्रौढप्रतापान्विते तारे जिष्णुविपक्षपक्षदलिनि वाचाचला वारुणी लक्ष्मीकारिणि कीर्तिधारिणि महासौभाग्यसंधायिनी रूपं देहि यशश्च सततं वश्यं जगत्यावृतं वश्यवाराही देव्यै नमः। किरातवाराही घोणीजज्झरनिस्वनाञ्चितमुखां कौटिल्यचिन्तां पराम् उग्रां कालिमकालमेघपटलच्छन्नोरुतेजस्विनीं
क्रूरां दीर्घविनीलरोमपटलामश्रूयतामीश्वरीं ध्यायेत् कोडमुखीं त्रिलोकजननीमुग्रासिदण्डान्विता किरातवाराही देव्यै नमः। लघुवाराही महार्जने निपतिताम् उद्धरन्तीं वसुन्धरां महादंष्ट्रां महाकायां समोम्युन्मत्तभैरवीं मुसलासिलसद्घण्टाहलोद्यत्करपङ्कजां गदावरदसंयुक्तां वाराहीं नीरदप्रभां लघुवाराही देवतायै नमः। बृहद्वाराही रक्ताम्बुजे प्रेतवरासनस्थामर्धोरुकामार्यटिकासनस्थां दंष्ट्रोल्लसत्पोत्रिमुखारविन्दां कोटीरसंच्छिन्नहिमांशुरेखां हलं कपालं दधतीं कराभ्यां वामेतराभ्यां मुसलेष्टदौ च रक्ताम्बरां रक्तपटोत्तरीयां प्रवालकर्णाभरणां त्रिनेत्रां श्यामां समस्ताभरणं शृगाढ्यां वाराही संज्ञां प्रणमामि नित्यं। बृहद्वाराही देवतायै नमः। महावाराही प्रत्यग्रारुणसंकाशा पद्मां तर्गर्भसंस्थिताम् इन्द्रनीलमहातेजः प्रकाशां विश्वमातरं कदम्बमुण्डमालाढ्यां नवरत्नविभूषिताम् अनर्घरत्नघटिता मुकुटश्रीविराजितां कौसेयार्धोरुकां चारुप्रवालमणिभूषणां दण्डेन मुसलेनापि वरदेनाभयेन च विराजितचतुर्बाहुं कपिलाक्षीं सुमध्यमां नितम्बिनीमुत्पलाभां कठोरघनसत्कुचां महावाराही देवतायै नमः। जय श्री कृष्ण। ओम श्री वाराही मात्रे नमः। वार्ताली रक्ताम्भोरुहकर्णिकोपरि शावासने संस्थितां मुण्डसक्परिराजमानहृदयां नीलास्मसद्रोचिषं हस्ताब्जैर्मुसलं हलाभयपरान् संबिभ्रतीं सत्कुचां वातालीमरुणाम्बरां त्रिनयनां वन्दे वराहाननां। वार्ताली वाराही देव्यै नमः। अश्वारूढा रक्तामश्वाधिरूढां शशिधरशकलाबद्धमौलिं त्रिनेत्रां पाशेनाबध्यसाध्यां स्मरशरविवशां दक्षिणेनानयन्तीं हस्तेनान्येन नेत्रं वरकनकमयं धारयन्तीं मनोज्ञां देवीं ध्यायेदजनं कुचभरनमितां दिव्यहाराभिरामाम् अश्वारूढा वाराही देव्यै नमः। धूम्रवाराही वाराही धूम्रवर्णा च भक्षयन्ती रिपून् सदा पशुरूपान् मुनिसुरैर्वन्दितां धूम्ररूपिणीं धूम्रवाराही देव्यै नमः। अस्त्रवाराही नमस्ते अस्त्रवाराही वैरिप्राणापहारिणी गोकण्ठमिव शार्दूलो गजकण्ठं यथा हरिः शत्रुरूपपशून् हत्वा आशुमांसं च भक्षय
वाराही त्वां सदा वन्दे वन्द्ये चास्त्रस्वरूपिणी अस्त्रवाराही देव्यै नमः। सुमुखी वाराही गुञ्जा निर्मितहारभूषितकुचां सद्यौवनोल्लासिनीं हस्ताभ्यां नृकपालखड्गलतिके रम्ये मुदा बिभ्रतीं रक्तालङ्कृतिवस्त्रलेपनलसद्देहप्रभां ध्यायतां नॄणां श्रीसुमुखीं शवासनगतां न्युः सर्वदा सम्पदः। सुमुखी वाराही देव्यै नमः। निग्रहवाराही विद्युद्रोचिर्हस्तपद्मैर्दधाना पाशं शक्तिं मुद्गरं चाङ्कुशं च नेत्रोद्भूतैर्वीतिहोतैस्त्रिनेत्रा वाराही नः शत्रुवर्गं क्षिणोतु निग्रहवाराही देव्यै नमः। स्वप्नवाराही मेघश्यामरुचिं मनोहरकुचां नेत्रत्रयोद्भासितां कोलास्यां शशिशेखरामचलया दंष्ट्रातले शोभिनीं बिभ्राणां स्वकराम्बुजैरसिलतां चर्मासि पाशं शृणिं वाराही मनुचिन्तयेद्धयवरारूढां शुभालङ्कृतिं स्वप्नवाराही देव्यै नमः। वश्यवाराही तारे तारिणि देवी विश्वजननी प्रौढप्रतापान्विते तारे जिष्णुविपक्षपक्षदलिनि वाचाचला वारुणी लक्ष्मीकारिणि कीर्तिधारिणि महासौभाग्यसंधायिनी रूपं देहि यशश्च सततं वश्यं जगत्यावृतं वश्यवाराही देव्यै नमः। किरातवाराही घोणीजज्झरनिस्वनाञ्चितमुखां कौटिल्यचिन्तां पराम् उग्रां कालिमकालमेघपटलच्छन्नोरुतेजस्विनीं क्रूरां दीर्घविनीलरोमपटलामश्रूयतामीश्वरीं ध्यायेत् कोडमुखीं त्रिलोकजननीमुग्रासिदण्डान्विता किरातवाराही देव्यै नमः। लघुवाराही महार्जने निपतिताम् उद्धरन्तीं वसुन्धरां महादंष्ट्रां महाकायां समोम्युन्मत्तभैरवीं मुसलाशिलसद्घण्टाहलोद्यत्करपङ्कजां गदावरदसंयुक्तां वाराहीं नीरदप्रभां लघुवाराही देवतायै नमः। बृहद्वाराही रक्ताम्बुजे प्रेतवरासनस्थामर्धोरुकामार्यटिकासनस्थां दंष्ट्रोल्लसत्पोत्रिमुखारविन्दां कोटीरसंच्छिन्नहिमांशुरेखां हलं कपालं दधतीं कराभ्यां वामेतराभ्यां मुसलेष्टदौ च रक्ताम्बरां रक्तपटोत्तरीयां प्रवालकर्णाभरणां त्रिनेत्रां श्यामां समस्ताभरणं शृगाढ्यां वाराही संज्ञां प्रणमामि नित्यं बृहद्वाराही देवतायै नमः। महावाराही प्रत्यग्रारुणसंकाशा पद्मां तर्गर्भसंस्थिताम् इन्द्रनीलमहातेजः प्रकाशां विश्वमातरं
कदम्बमुण्डमालाढ्यां नवरत्नविभूषिताम् अनर्घरत्नघटिता मुकुटश्रीविराजितां कौसेयार्धोरुकां चारुप्रवालमणिभूषणां दण्डेन मुसलेनापि वरदेनाभयेन च विराजितचतुर्बाहुं कपिलाक्षीं सुमध्यमां नितम्बिनीमुत्पलाभां कठोरघनसत्कुचां महावाराही देवतायै नमः। जय श्री कृष्ण। ओम श्री वाराही मात्रे नमः। वार्ताली रक्ताम्भोरुहकर्णिकोपरि शावासने संस्थितां मुण्डसक्परिराजमानहृदयां नीलास्मसद्रोचिषम् हस्ताब्जैर्मुसलं हलाभयपरान् संबिभ्रतीं सत्कुचां वातालीमरुणाम्बरां त्रिनयनां वन्दे वराहाननाम्। वार्ताली वाराही देव्यै नमः। अश्वारूढा रक्तामश्वाधिरूढां शशिधरशकलाबद्धमौलिं त्रिनेत्रां पाशेनाबध्यसाध्यां स्मरशरविवशां दक्षिणेनानयन्तीं हस्तेनान्येन नेत्रं वरकनकमयं धारयन्तीं मनोज्ञां देवीं ध्यायेदजनं कुचभरनमितां दिव्यहाराभिरामाम् अश्वारूढा वाराही देव्यै नमः। धूम्रवाराही वाराही धूम्रवर्णा च भक्षयन्ती रिपून् सदा पशुरूपान् मुनिसुरैर्वन्दितां धूम्ररूपिणीं धूम्रवाराही देव्यै नमः। अस्त्रवाराही नमस्ते अस्त्रवाराही वैरिप्राणापहारिणी गोकण्ठमिव शार्दूलो गजकण्ठं यथा हरिः शत्रुरूपपशून् हत्वा आशुमांसं च भक्षय वाराही त्वां सदा वन्दे वन्द्ये चास्त्रस्वरूपिणी अस्त्रवाराही देव्यै नमः। सुमुखी वाराही गुञ्जा निर्मितहारभूषितकुचां सद्यौवनोल्लासिनीं हस्ताभ्यां नृकपालखड्गलतिके रम्ये मुदा बिभ्रतीं रक्तालङ्कृतिवस्त्रलेपनलसद्देहप्रभां ध्यायतां नॄणां श्रीसुमुखीं शवासनगतां न्युः सर्वदा सम्पदः। सुमुखी वाराही देव्यै नमः। निग्रहवाराही विद्युद्रोचिर्हस्तपद्मैर्दधाना पाशं शक्तिं मुद्गरं चाङ्कुशं च नेत्रोद्भूतैर्वीतिहोतैस्त्रिनेत्रा वाराही नः शत्रुवर्गं क्षिणोतु निग्रहवाराही देव्यै नमः। स्वप्नवाराही मेघश्यामरुचिं मनोहरकुचां नेत्रत्रयोद्भासितां कोलास्यां शशिशेखरामचलया दंष्ट्रातले शोभिनीं बिभ्राणां स्वकराम्बुजैरसिलतां चर्मासि पाशं शृणिं वाराही मनुचिन्तयेद्धयवरारूढां शुभालङ्कृतिं
स्वप्नवाराही देव्यै नमः। वश्यवाराही तारे तारिणि देवी विश्वजननी प्रौढप्रतापान्विते तारे विष्णुविपक्षपक्षदलिनि वाचाचलावारुणी लक्ष्मीकारिणि कीर्तिधारिणि महासौभाग्यसंधायिनी रूपं देहि यशश्च सततं वश्यं जगत्यावृतम्। वश्यवाराही देव्यै नमः। किरातवाराही घोणीजज्झरनिस्वनाञ्चितमुखां कौटिल्यचिन्तां पराम् उग्रां कालिमकालमेघपटलच्छन्नोरुतेजस्विनीं क्रूरां दीर्घविनीलरोमपटलामश्रूयतामीश्वरीं ध्यायेत् कोडमुखीं त्रिलोकजननीमुग्रासिदण्डान्विता किरातवाराही देव्यै नमः। लघुवाराही महार्जने निपतिताम् उद्धरन्तीं वसुन्धरां महादंष्ट्रां महाकायां समोम्युन्मत्तभैरवीं मुसलासिलसद्घण्टाहलोद्यत्करपङ्कजां गदावरदसंयुक्तां वाराहीं नीरदप्रभां लघुवाराही देवतायै नमः। बृहद्वाराही रक्ताम्बुजे प्रेतवरासनस्थामर्धोरुकामार्यटिकासनस्थां दंष्ट्रोल्लसत्पोत्रिमुखारविन्दां कोटीरसंच्छिन्नहिमांशुरेखां हलं कपालं दधतीं कराभ्यां वामेतराभ्यां मुसलेष्टदौ च रक्ताम्बरां रक्तपटोत्तरीयां प्रवालकर्णाभरणां त्रिनेत्रां श्यामां समस्ताभरणं शृगाढ्यां वाराही संज्ञां प्रणमामि नित्यं। बृहद्वाराही देवतायै नमः। महावाराही प्रत्यग्रारुणसंकाशा पद्मां तर्गर्भसंस्थिताम् इन्द्रनीलमहातेजः प्रकाशां विश्वमातरं कदम्बमुण्डमालाढ्यां नवरत्नविभूषिताम् अनर्घरत्नघटिता मुकुटश्रीविराजितां कौसेयार्धोरुकां चारुप्रवालमणिभूषणां दण्डेन मुसलेनापि वरदेनाभयेन च विराजितचतुर्बाहुं कपिलाक्षीं सुमध्यमां नितम्बिनीमुत्पलाभां कठोरघनसत्कुचां महावाराही देवतायै नमः। जय श्री कृष्ण। ओम श्री वाराही मात्रे नमः। वार्ताली रक्ताम्भोरुहकर्णिकोपरि शावासने संस्थितां मुण्डसक्परिराजमानहृदयां नीलास्मसद्रोचिषं हस्ताब्जैर्मुसलं हलाभयपरान् संबिभ्रतीं सत्कुचां वातालीमरुणाम्बरां त्रिनयनां वन्दे वराहाननाम्। वार्ताली वाराही देव्यै नमः। अश्वारूढा रक्तामश्वाधिरूढां शशिधरशकलाबद्धमौलिं त्रिनेत्रां पाशेनाबध्यसाध्यां स्मरशरविवशां दक्षिणेनानयन्तीं हस्तेनान्येन नेत्रं वरकनकमयं धारयन्तीं मनोज्ञां देवीं ध्यायेदजनं कुचभरनमितां दिव्यहाराभिरामां
अश्वारूढा वाराही देव्यै नमः। धूम्रवाराही वाराही धूम्रवर्णा च भक्षयन्ती रिपून् सदा पशुरूपान् मुनिसुरैर्वन्दितां धूम्ररूपिणीं धूम्रवाराही देव्यै नमः। अस्त्रवाराही नमस्ते अस्त्रवाराही वैरिप्राणापहारिणी गोकण्ठमिव शार्दूलो गजकण्ठं यथा हरिः शत्रुरूपपशून् हत्वा आशुमांसं च भक्षय वाराही त्वां सदा वन्दे वन्द्ये चास्त्रस्वरूपिणी अस्त्रवाराही देव्यै नमः। सुमुखी वाराही गुञ्जा निर्मितहारभूषितकुचां सद्यौवनोल्लासिनीं हस्ताभ्यां नृकपालखड्गलतिके रम्ये मुदा बिभ्रतीं रक्तालङ्कृतिवस्त्रलेपनलसद्देहप्रभां ध्यायतां नॄणां श्रीसुमुखीं शवासनगतां न्युः सर्वदा सम्पदः। सुमुखी वाराही देव्यै नमः। निग्रहवाराही विद्युद्रोचिर्हस्तपद्मैर्दधाना पाशं शक्तिं मुद्गरं चाङ्कुशं च नेत्रोद्भूतैर्वीतिहोतैस्त्रिनेत्रा वाराही नः शत्रुवर्गं क्षिणोतु निग्रहवाराही देव्यै नमः। स्वप्नवाराही मेघश्यामरुचिं मनोहरकुचां नेत्रत्रयोद्भासितां कोलास्यां शशिशेखरामचलया दंष्ट्रातले शोभिनीं बिभ्राणां स्वकराम्बुजैरसिलतां चर्मासि पाशं शृणिं वाराही मनुचिन्तयेद्धयवरारूढां शुभालङ्कृतिं स्वप्नवाराही देव्यै नमः। वश्यवाराही तारे तारिणि देवी विश्वजननी प्रौढप्रतापान्विते तारे जिष्णुविपक्षपक्षदलिनि वाचाचला वारुणी लक्ष्मीकारिणि कीर्तिधारिणि महासौभाग्यसंधायिनी रूपं देहि यशश्च सततं वश्यं जगत्यावृतं वश्यवाराही देव्यै नमः। किरातवाराही घोणीजज्झरनिस्वनाञ्चितमुखां कौटिल्यचिन्तां पराम् उग्रां कालिमकालमेघपटलच्छन्नोरुतेजस्विनीं क्रूरां दीर्घविनीलरोमपटलामश्रूयतामीश्वरीं ध्यायेत् कोडमुखीं त्रिलोकजननीमुग्रासिदण्डान्विता किरातवाराही देव्यै नमः। लघुवाराही महार्जने निपतिताम् उद्धरन्तीं वसुन्धरां महादंष्ट्रां महाकायां समोम्युन्मत्तभैरवीं मुसलाशिलसद्घण्टाहलोद्यत्करपङ्कजां गदावरदसंयुक्तां वाराहीं नीरदप्रभां लघुवाराही देवतायै नमः। बृहद्वाराही
రక్తాంబుజే ప్రేతవరాసనస్థామర్ధోరుకామార్యటికాసనస్థాం దంశ్రోల్లసత్పోత్రిముఖారవిందాం కోటీరసంఛిన్నహిమాంశురేఖాం హలం కపాలం దధతీం कराभ्यां वामेतराभ्यां मुसलेष्टदौ च रक्तांबरां रक्तपटोत्तरीयां प्रवालकर्णाभरणां त्रिनेत्रां श्यामां समस्ताभरणं शृगाढ्यां वाराही संज्ञां प्रणमामि नित्यं बृहद्वाराही देवतायै नमः। महावाराही प्रत्यग्रारुणसंकाशा पद्मां तर्गर्भसंस्थिताम् इन्द्रनीलमहातेजः प्रकाशां विश्वमातरं कदम्बमुण्डमालाढ्यां नवरत्नविभूषिताम् अनर्घरत्नघटिता मुकुटश्रीविराजितां कौसेयार्धोरुकां चारुप्रवालमणिभूषणां दण्डेन मुसलेनापि वरदेनाभयेन च विराजितचतुर्बाहुं कपिलाक्षीं सुमध्यमां नितम्बिनीमुत्पलाभां कठोरघनसत्कुचां महावाराही देवतायै नमः। जय श्री कृष्ण। ओम श्री वाराही मात्रे नमः। वार्ताली रक्तांभोरुहकर्णिकोपरिगते शावासने संस्थितां मुण्डसक्परिराजमानहृदयां नीलास्मसद्रोचिषं हस्ताब्जैर्मुसलं हलाभयपरान् संबिभ्रतीं सत्कुचां वातालीमरुणाम्बरां त्रिनयनां वन्दे वराहाननां वार्ताली वाराही देव्यै नमः। अश्वारूढा रक्तामश्वाधिरूढां शशिधरशकलाबद्धमौलिं त्रिनेत्रां पाशेनाबध्यसाध्यां स्मरशरविवशां दक्षिणेनानयन्तीं हस्तेनान्येन नेत्रं वरकनकमयं धारयन्तीं मनोज्ञां देवीं ध्यायेदजनं कुचभरनमितां दिव्यहाराभिरामाम् अश्वारूढा वाराही देव्यै नमः। धूम्रवाराही वाराही धूम्रवर्णा च भक्षयन्ती रिपून् सदा पशुरूपान् मुनिसुरैर्वन्दितां धूम्ररूपिणीं धूम्रवाराही देव्यै नमः। अस्त्रवाराही नमस्ते अस्त्रवाराही वैरिप्राणापहारिणी गोकण्ठमिव शार्दूलो गजकण्ठं यथा हरिः शत्रुरूपपशून् हत्वा आशुमांसं च भक्षय वाराही त्वां सदा वन्दे वन्द्ये चास्त्रस्वरूपिणी अस्त्रवाराही देव्यै नमः। सुमुखी वाराही गुञ्जा निर्मितहारभूषितकुचां सद्यौवनोल्लासिनीं हस्ताभ्यां नृकपालखड्गलतिके रम्ये मुदा बिभ्रतीं रक्तालङ्कृतिवस्त्रलेपनलसद्देहप्रभां ध्यायतां नॄणां श्रीसुमुखीं शवासनगतां न्युः सर्वदा सम्पदः। सुमुखी वाराही देव्यै नमः। निग्रहवाराही
विद्युद्रोचिर्हस्तपद्मैर्दधाना पाशं शक्तिं मुद्गरं चाङ्कुशं च नेत्रोद्भूतैर्वीतिहोतैस्त्रिनेत्रा वाराही नः शत्रुवर्गं क्षिणोतु निग्रहवाराही देव्यै नमः। स्वप्नवाराही मेघश्यामरुचिं मनोहरकुचां नेत्रत्रयोद्भासितां कोलास्यां शशिशेखरामचलया दंष्ट्रातले शोभिनीं बिभ्राणां स्वकराम्बुजैरसिलतां चर्मासि पाशं शृणिं वाराहीमनुचिन्तयेद्धयवरारूढां शुभालङ्कृतिं स्वप्नवाराही देव्यै नमः। वश्यवाराही तारे तारिणि देवी विश्वजननी प्रौढप्रतापान्विते तारे विष्णुविपक्षपक्षदलिनि वाचाचला वारुणी लक्ष्मीकारिणि कीर्तिधारिणि महासौभाग्यसंधायिनी रूपं देहि यशश्च सततं वश्यं जगत्यावृतं वश्यवाराही देव्यै नमः। किरातवाराही घोणीजज्झरनिस्वनाञ्चितमुखां कौटिल्यचिन्तां पराम् उग्रां कालिमकालमेघपटलच्छन्नोरुतेजस्विनीं क्रूरां दीर्घविनीलरोमपटलामश्रूयतामीश्वरीं ध्यायेत् कोडमुखीं त्रिलोकजननीमुग्रासिदण्डान्विता किरातवाराही देव्यै नमः। लघुवाराही महार्जने निपतिताम् उद्धरन्तीं वसुन्धरां महादंष्ट्रां महाकायां समोम्युन्मत्तभैरवीं मुसलासिलसद्घण्टाहलोद्यत्करपङ्कजां गदावरदसंयुक्तां वाराहीं नीरदप्रभां लघुवाराही देवतायै नमः। बृहद्वाराही रक्ताम्बुजे प्रेतवरासनस्थामर्धोरुकामार्यटिकासनस्थां दंष्ट्रोल्लसत्पोत्रिमुखारविन्दां कोटीरसंच्छिन्नहिमांशुरेखां हलं कपालं दधतीं कराभ्यां वामेतराभ्यां मुसलेष्टदौ च रक्ताम्बरां रक्तपटोत्तरीयां प्रवालकर्णाभरणां त्रिनेत्रां श्यामां समस्ताभरणं शृगाढ्यां वाराही संज्ञां प्रणमामि नित्यं बृहद्वाराही देवतायै नमः। महावाराही प्रत्यग्रारुणसंकाशा पद्मां तर्गर्भसंस्थिताम् इन्द्रनीलमहातेजः प्रकाशां विश्वमातरं कदम्बमुण्डमालाढ्यां नवरत्नविभूषिताम् अनर्घरत्नघटिता मुकुटश्रीविराजितां कौसेयार्धोरुकां चारुप्रवालमणिभूषणां दण्डेन मुसलेनापि वरदेनाभयेन च विराजितचतुर्बाहुं कपिलाक्षीं सुमध्यमां नितम्बिनीमुत्पलाभां कठोरघनसत्कुचां महावाराही देवतायै नमः। जय श्री कृष्ण। ओम श्री वाराही मात्रे नमः। वार्ताली रक्ताम्भोरुहकर्णिकोपरि शावासने संस्थितां मुण्डसक्परिराजमानहृदयां नीलास्मसद्रोचिषं
हस्ताब्जैर्मुसलं हलाभयपरान् संबिभ्रतीं सत्कुचां वातालीमरुणाम्बरां त्रिनयनां वन्दे वराहाननाम् वार्ताली वाराही देव्यै नमः। अश्वारूढा रक्तामश्वाधिरूढां शशिधरशकलाबद्धमौलिं त्रिनेत्रां पाशेनाबध्य साध्यां स्मरशरविवशां दक्षिणेनानयन्तीं हस्तेनान्येन नेत्रं वरकनकमयं धारयन्तीं मनोज्ञां देवीं ध्यायेदजनं कुचभरनमितां दिव्यहाराभिरामाम् अश्वारूढा वाराही देव्यै नमः। धूम्रवाराही वाराही धूम्रवर्णा च भक्षयन्ती रिपून् सदा पशुरूपान् मुनिसुरैर्वन्दितां धूम्ररूपिणीं धूम्रवाराही देव्यै नमः। अस्त्रवाराही नमस्ते अस्त्रवाराही वैरिप्राणापहारिणी गोकण्ठमिव शार्दूलो गजकण्ठं यथा हरिः शत्रुरूपपशून् हत्वा आशुमांसं च भक्षय वाराही त्वां सदा वन्दे वन्द्ये चास्त्रस्वरूपिणी अस्त्रवाराही देव्यै नमः। सुमुखी वाराही गुञ्जा निर्मितहारभूषितकुचां सद्यौवनोल्लासिनीं हस्ताभ्यां नृकपालखड्गलतिके रम्ये मुदा बिभ्रतीं रक्तालङ्कृतिवस्त्रलेपनलसद्देहप्रभां ध्यायतां नॄणां श्रीसुमुखीं शवासनगतां न्युः सर्वदा सम्पदः सुमुखी वाराही देव्यै नमः। निग्रहवाराही विद्युद्रोचिर्हस्तपद्मैर्दधाना पाशं शक्तिं मुद्गरं चाङ्कुशं च नेत्रोद्भूतैर्वीतिहोतैस्त्रिनेत्रा वाराही नः शत्रुवर्गं क्षिणोतु निग्रहवाराही देव्यै नमः। स्वप्नवाराही मेघश्यामरुचिं मनोहरकुचां नेत्रत्रयोद्भासितां कोलास्यां शशिशेखरामचलया दंष्ट्रातले शोभिनीं बिभ्राणां स्वकराम्बुजैरसिलतां चर्मासि पाशं शृणिं वाराही मनुचिन्तयेद्धयवरारूढां शुभालङ्कृतिं स्वप्नवाराही देव्यै नमः। वश्यवाराही तारे तारिणि देवी विश्वजननी प्रौढप्रतापान्विते तारे विष्णुविपक्षपक्षदलिनि वाचाचला वारुणी लक्ष्मीकारिणि कीर्तिधारिणि महासौभाग्यसंधायिनी रूपं देहि यशश्च सततं वश्यं जगत्यावृतं वश्यवाराही देव्यै नमः। किरातवाराही घोणीजज्झरनिस्वनाञ्चितमुखां कौटिल्यचिन्तां पराम् उग्रां कालिमकालमेघपटलच्छन्नोरुतेजस्विनीं
क्रूरां दीर्घविनीलरोमपटलामश्रूयतामीश्वरीं ध्यायेत् कोडमुखीं त्रिलोकजननीमुग्रासिदण्डान्विता किरातवाराही देव्यै नमः। लघुवाराही महार्जने निपतिताम् उद्धरन्तीं वसुन्धरां महादंष्ट्रां महाकायां समोम्युन्मत्तभैरवीं मुसलासिलसद्घण्टाहलोद्यत्करपङ्कजां गदावरदसंयुक्तां वाराहीं नीरदप्रभां लघुवाराही देवतायै नमः। बृहद्वाराही रक्ताम्बुजे प्रेतवरासनस्थामर्धोरुकामार्यटिकासनस्थां दंष्ट्रोल्लसत्पोत्रिमुखारविन्दां कोटीरसंच्छिन्नहिमांशुरेखां हलं कपालं दधतीं कराभ्यां वामेतराभ्यां मुसलेष्टदौ च रक्ताम्बरां रक्तपटोत्तरीयां प्रवालकर्णाभरणां त्रिनेत्रां श्यामां समस्ताभरणं शृगाढ्यां वाराही संज्ञां प्रणमामि नित्यं। बृहद्वाराही देवतायै नमः। महावाराही प्रत्यग्रारुणसंकाशा पद्मां तर्गर्भसंस्थिताम् इन्द्रनीलमहातेजः प्रकाशां विश्वमातरं कदम्बमुण्डमालाढ्यां नवरत्नविभूषिताम् अनर्घरत्नघटिता मुकुटश्रीविराजितां कौसेयार्धोरुकां चारुप्रवालमणिभूषणां दण्डेन मुसलेनापि वरदेनाभयेन च विराजितचतुर्बाहुं कपिलाक्षीं सुमध्यमां नितम्बिनीमुत्पलाभां कठोरघनसत्कुचां महावाराही देवतायै नमः। जय श्री कृष्ण। ओम श्री वाराही मात्रे नमः। वार्ताली रक्ताम्भोरुहकर्णिकोपरि शावासने संस्थितां मुण्डसक्परिराजमानहृदयां नीलास्मसद्रोचिषं हस्ताब्जैर्मुसलं हलाभयपरान् संबिभ्रतीं सत्कुचां वातालीमरुणाम्बरां त्रिनयनां वन्दे वराहाननां। वार्ताली वाराही देव्यै नमः। अश्वारूढा रक्तामश्वाधिरूढां शशिधरशकलाबद्धमौलिं त्रिनेत्रां पाशेनाबध्यसाध्यां स्मरशरविवशां दक्षिणेनानयन्तीं हस्तेनान्येन नेत्रं वरकनकमयं धारयन्तीं मनोज्ञां देवीं ध्यायेदजनं कुचभरनमितां दिव्यहाराभिरामाम् अश्वारूढा वाराही देव्यै नमः। धूम्रवाराही वाराही धूम्रवर्णा च भक्षयन्ती रिपून् सदा पशुरूपान् मुनिसुरैर्वन्दितां धूम्ररूपिणीं धूम्रवाराही देव्यै नमः। अस्त्रवाराही नमस्ते अस्त्रवाराही वैरिप्राणापहारिणी गोकण्ठमिव शार्दूलो गजकण्ठं यथा हरिः शत्रुरूपपशून् हत्वा आशुमांसं च भक्षय
वाराही त्वां सदा वन्दे वन्द्ये चास्त्रस्वरूपिणी अस्त्रवाराही देव्यै नमः। सुमुखी वाराही गुञ्जा निर्मितहारभूषितकुचां सद्यौवनोल्लासिनीं हस्ताभ्यां नृकपालखड्गलतिके रम्ये मुदा बिभ्रतीं रक्तालङ्कृतिवस्त्रलेपनलसद्देहप्रभां ध्यायतां नॄणां श्रीसुमुखीं सवासनगतां न्युः सर्वदा सम्पदः। सुमुखी वाराही देव्यै नमः। निग्रहवाराही विद्युद्रोचिर्हस्तपद्मैर्दधाना पाशं शक्तिं मुद्गरं चाङ्कुशं च नेत्रोद्भूतैर्वीतिहोतैस्त्रिनेत्रा वाराही नः शत्रुवर्गं क्षिणोतु निग्रहवाराही देव्यै नमः। स्वप्नवाराही मेघश्यामरुचिं मनोहरकुचां नेत्रत्रयोद्भासितां कोलास्यां शशिशेखरामचलया दंष्ट्रातले शोभिनीं बिभ्राणां स्वकराम्बुजैरसिलतां चर्मासि पाशं शृणिं वाराही मनुचिन्तयेद्धयवरारूढां शुभालङ्कृतिं स्वप्नवाराही देव्यै नमः। वश्यवाराही तारे तारिणि देवी विश्वजननी प्रौढप्रतापान्विते तारे जिष्णुविपक्षपक्षदलिनि वाचाचला वारुणी लक्ष्मीकारिणि कीर्तिधारिणि महासौभाग्यसंधायिनी रूपं देहि यशश्च सततं वश्यं जगत्यावृतं वश्यवाराही देव्यै नमः। किरातवाराही घोणीजज्झरनिस्वनाञ्चितमुखां कौटिल्यचिन्तां पराम् उग्रां कालिमकालमेघपटलच्छन्नोरुतेजस्विनीं क्रूरां दीर्घविनीलरोमपटलामश्रूयतामीश्वरीं ध्यायेत् कोडमुखीं त्रिलोकजननीमुग्रासिदण्डान्विता किरातवाराही देव्यै नमः। लघुवाराही महार्जने निपतिताम् उद्धरन्तीं वसुन्धरां महादंष्ट्रां महाकायां समोम्युन्मत्तभैरवीं मुसलासिलसद्घण्टाहलोद्यत्करपङ्कजां गदावरदसंयुक्तां वाराहीं नीरदप्रभां लघुवाराही देवतायै नमः। बृहद्वाराही रक्ताम्बुजे प्रेतवरासनस्थामर्धोरुकामार्यटिकासनस्थां दंष्ट्रोल्लसत्पोत्रिमुखारविन्दां कोटीरसंच्छिन्नहिमांशुरेखां हलं कपालं दधतीं कराभ्यां वामेतराभ्यां मुसलेष्टदौ च रक्ताम्बरां रक्तपटोत्तरीयां प्रवालकर्णाभरणां त्रिनेत्रां श्यामां समस्ताभरणं शृगाढ्यां वाराही संज्ञां प्रणमामि नित्यं बृहद्वाराही देवतायै नमः। महावाराही प्रत्यग्रारुणसंकाशा पद्मां तर्गर्भसंस्थिताम् इन्द्रनीलमहातेजः प्रकाशां विश्वमातरं
कदम्बमुण्डमालाढ्यां नवरत्नविभूषिताम् अनर्घरत्नघटिता मुकुटश्रीविराजितां कौसेय्यार्धोरुकां चारुप्रवालमणिभूषणां दण्डेन मुसलेनापि वरदेनाभयेन च विराजितचतुर्बाहुं कपिलाक्षीं सुमध्यमां नितम्बिनीमुत्पलाभां कठोरघनसत्कुचां महावाराही देवतायै नमः। जय श्री कृष्ण। ओम श्री वाराही मात्रे नमः। वार्ताली रक्ताम्भोरुहकर्णिकोपरि शावासने संस्थितां मुण्डसक्परिराजमानहृदयां नीलास्मसद्रोचिषम् हस्ताब्जैर्मुसलं हलाभयपरान् संबिभ्रतीं सत्कुचां वातालीमरुणाम्बरां त्रिनयनां वन्दे वराहाननाम्। वार्ताली वाराही देव्यै नमः। अश्वारूढा रक्तामश्वाधिरूढां शशिधरशकलाबद्धमौलिं त्रिनेत्रां पाशेनाबध्यसाध्यां स्मरशरविवशां दक्षिणेनानयन्तीं हस्तेनान्येन नेत्रं वरकनकमयं धारयन्तीं मनोज्ञां देवीं ध्यायेदजनं कुचभरनमितां दिव्यहाराभिरामाम् अश्वारूढा वाराही देव्यै नमः। धूम्रवाराही वाराही धूम्रवर्णा च भक्षयन्ती रिपून् सदा पशुरूपान् मुनिसुरैर्वन्दितां धूम्ररूपिणीं धूम्रवाराही देव्यै नमः। अस्त्रवाराही नमस्ते अस्त्रवाराही वैरिप्राणापहारिणी गोकण्ठमिव शार्दूलो गजकण्ठं यथा हरिः शत्रुरूपपशून् हत्वा आशुमांसं च भक्षय वाराही त्वां सदा वन्दे वन्द्ये चास्त्रस्वरूपिणी अस्त्रवाराही देव्यै नमः। सुमुखी वाराही गुञ्जा निर्मितहारभूषितकुचां सद्यौवनोल्लासिनीं हस्ताभ्यां नृकपालखड्गलतिके रम्ये मुदा बिभ्रतीं रक्तालङ्कृतिवस्त्रलेपनलसद्देहप्रभां ध्यायतां नॄणां श्रीसुमुखीं शवासनगतां न्युः सर्वदा सम्पदः। सुमुखी वाराही देव्यै नमः। निग्रहवाराही विद्युद्रोचिर्हस्तपद्मैर्दधाना पाशं शक्तिं मुद्गरं चाङ्कुशं च नेत्रोद्भूतैर्वीतिहोतैस्त्रिनेत्रा वाराही नः शत्रुवर्गं क्षिणोतु निग्रहवाराही देव्यै नमः। स्वप्नवाराही मेघश्यामरुचिं मनोहरकुचां नेत्रत्रयोद्भासितां कोलास्यां शशिशेखरामचलया दंष्ट्रातले शोभिनीं बिभ्राणां स्वकराम्बुजैरसिलतां चर्मासि पाशं शृणिं वाराही मनुचिन्तयेद्धयवरारूढां शुभालङ्कृतिं
स्वप्नवाराही देव्यै नमः। वश्यवाराही तारे तारिणि देवी विश्वजननी प्रौढप्रतापान्विते तारे विष्णुविपक्षपक्षदलिनि वाचाचला वारुणी लक्ष्मीकारिणि कीर्तिधारिणि महासौभाग्यसंधायिनी रूपं देहि यशश्च सततं वश्यं जगत्यावृतम्। वश्यवाराही देव्यै नमः। किरातवाराही घोणीजज्झरनिस्वनाञ्चितमुखां कौटिल्यचिन्तां पराम् उग्रां कालिमकालमेघपटलच्छन्नोरुतेजस्विनीं क्रूरां दीर्घविनीलरोमपटलामश्रूयतामीश्वरीं ध्यायेत् कोडमुखीं त्रिलोकजननीमुग्रासिदण्डान्विता किरातवाराही देव्यै नमः। लघुवाराही महार्जने निपतिताम् उद्धरन्तीं वसुन्धरां महादंष्ट्रां महाकायां समूम्युन्मत्तभैरवीं मुसलासिलसद्घण्टाहलोद्यत्करपङ्कजां गदावरदसंयुक्तां वाराहीं नीरदप्रभां लघुवाराही देवतायै नमः। बृहद्वाराही रक्ताम्बुजे प्रेतवरासनस्थामर्धोरुकामार्यटिकासनस्थां दंष्ट्रोल्लसत्पोत्रिमुखारविन्दां कोटीरसंच्छिन्नहिमांशुरेखां हलं कपालं दधतीं कराभ्यां वामेतराभ्यां मुसलेष्टदौ च रक्ताम्बरां रक्तपटोत्तरीयां प्रवालकर्णाभरणां त्रिनेत्रां श्यामां समस्ताभरणं शृगाढ्यां वाराही संज्ञां प्रणमामि नित्यं। बृहद्वाराही देवतायै नमः। महावाराही प्रत्यग्रारुणसंकाशा पद्मां तर्गर्भसंस्थिताम् इन्द्रनीलमहातेजः प्रकाशां विश्वमातरं कदम्बमुण्डमालाढ्यां नवरत्नविभूषिताम् अनर्घरत्नघटिता मुकुटश्रीविराजितां कौसेयार्धोरुकां चारुप्रवालमणिभूषणां दण्डेन मुसलेनापि वरदेनाभयेन च विराजितचतुर्बाहुं कपिलाक्षीं सुमध्यमां नितम्बिनीमुत्पलाभां कठोरघनसत्कुचां महावाराही देवतायै नमः। जय श्री कृष्ण। ओम श्री वाराही मात्रे नमः। वार्ताली रक्ताम्भोरुहकर्णिकोपरिगते शावासने संस्थितां मुण्डसक्परिराजमानहृदयां नीलास्मसद्रोचिषं हस्ताब्जैर्मुसलं हलाभयपरान् संबिभ्रतीं सत्कुचां वातालीमरुणाम्बरां त्रिनयनां वन्दे वराहाननाम्। वार्ताली वाराही देव्यै नमः। अश्वारूढा रक्तामश्वाधिरूढां शशिधरशकलाबद्धमौलिं त्रिनेत्रां पाशेनाबध्यसाध्यां स्मरशरविवशां दक्षिणेनानयन्तीं हस्तेनान्येन नेत्रं वरकनकमयं धारयन्तीं मनोज्ञां देवीं ध्यायेदजनं कुचभरनमितां दिव्यहाराभिरामाम्
अश्वारूढा वाराही देव्यै नमः। धूम्रवाराही वाराही धूम्रवर्णा च भक्षयन्ती रिपून् सदा पशुरूपान् मुनिसुरैर्वन्दितां धूम्ररूपिणीं धूम्रवाराही देव्यै नमः। अस्त्रवाराही नमस्ते अस्त्रवाराही वैरिप्राणापहारिणी गोकण्ठमिव शार्दूलो गजकण्ठं यथा हरिः शत्रुरूपपशून् हत्वा आशुमांसं च भक्षय वाराही त्वां सदा वन्दे वन्द्ये चास्त्रस्वरूपिणी अस्त्रवाराही देव्यै नमः। सुमुखी वाराही गुञ्जा निर्मितहारभूषितकुचां सद्यौवनोल्लासिनीं हस्ताभ्यां नृकपालखड्गलतिके रम्ये मुदा बिभ्रतीं रक्तालङ्कृतिवस्त्रलेपनलसद्देहप्रभां ध्यायतां नॄणां श्रीसुमुखीं शवासनगतां न्युः सर्वदा सम्पदः। सुमुखी वाराही देव्यै नमः। निग्रहवाराही विद्युद्रोचिर्हस्तपद्मैर्दधाना पाशं शक्तिं मुद्गरं चाङ्कुशं च नेत्रोद्भूतैर्वीतिहोतैस्त्रिनेत्रा वाराही नः शत्रुवर्गं क्षिणोतु निग्रहवाराही देव्यै नमः। स्वप्नवाराही मेघश्यामरुचिं मनोहरकुचां नेत्रत्रयोद्भासितां कोलास्यां शशिशेखरामचलया दंष्ट्रातले शोभिनीं बिभ्राणां स्वकराम्बुजैरसिलतां चर्मासि पाशं शृणिं वाराही मनुचिन्तयेद्धयवरारूढां शुभालङ्कृतिं स्वप्नवाराही देव्यै नमः। वश्यवाराही तारे तारिणि देवी विश्वजननी प्रौढप्रतापान्विते तारे जिष्णुविपक्षपक्षदलिनि वाचाचला वारुणी लक्ष्मीकारिणि कीर्तिधारिणि महासौभाग्यसंधायिनी रूपं देहि यशश्च सततं वश्यं जगत्यावृतं वश्यवाराही देव्यै नमः। किरातवाराही घोणीजज्झरनिस्वनाञ्चितमुखां कौटिल्यचिन्तां पराम् उग्रां कालिमकालमेघपटलच्छन्नोरुतेजस्विनीं क्रूरां दीर्घविनीलरोमपटलामश्रूयतामीश्वरीं ध्यायेत् कोडमुखीं त्रिलोकजननीमुग्रासिदण्डान्विता किरातवाराही देव्यै नमः। लघुवाराही महार्जने निपतिताम् उद्धरन्तीं वसुन्धरां महादंष्ट्रां महाकायां समोम्युन्मत्तभैरवीं मुसलाशिलसद्घण्टाहलोद्यत्करपङ्कजां गदावरदसंयुक्तां वाराहीं नीरदप्रभां लघुवाराही देवतायै नमः। बृहद्वाराही
రక్తాంబుజే ప్రేతవరాసనస్థామర్ధోరుకామార్యటికాసనస్థాం దంశ్రోల్లసత్పోత్రిముఖారవిందాం కోటీరసంఛిన్నహిమాంశురేఖాం హలం కపాలం దధతీం कराभ्यां वामेतराभ्यां मुसलेष्टदौ च रक्ताम्बरां रक्तपटोत्तरीयां प्रवालकर्णाभरणां त्रिनेत्रां श्यामां समस्ताभरणं शृगाढ्यां वाराही संज्ञां प्रणमामि नित्यं बृहद्वाराही देवतायै नमः। महावाराही प्रत्यग्रारुणसंकाशा पद्मां तर्गर्भसंस्थिताम् इन्द्रनीलमहातेजः प्रकाशां विश्वमातरं कदम्बमुण्डमालाढ्यां नवरत्नविभूषिताम् अनर्घरत्नघटिता मुकुटश्रीविराजितां कौसेयार्धोरुकां चारुप्रवालमणिभूषणां दण्डेन मुसलेनापि वरदेनाभयेन च विराजितचतुर्बाहुं कपिलाक्षीं सुमध्यमां नितम्बिनीमुत्पलाभां कठोरघनसत्कुचां महावाराही देवतायै नमः। जय श्री कृष्ण। ओम श्री वाराही मात्रे नमः।